भोजपुरी के नीचा देखावे वाला लोग इ देख के हैरान हो जाई कि भोजपुरी केतना ऊपर बा। जियो हॉटस्टार रियलिटी शो में पवन सिंह गई रहलन भोजपुरी बवाल रियलिटी शो जब रहे तो पवन सिंह वहाँ पहुँचलन आ जियो हॉटस्टार पर उ रियलिटी शो आइल तो सबसे मोस्ट पॉपुलर व्यू वाला उहे बन गई। सबसे ज़्यादा व्यू वही पर आयल, वही वीडियो पर आयल जौना में पवन सिंह देखैले वाला। भोजपुरी बवाल के जब टीजर आई रहे तो सबसे ज़्यादा व्यू वही पर आयल। कितना बॉलीवुड कितना लोग आयल लेकिन ऊपर व्यू नहीं खे। उहे पवन सिंह जब ओवर व्यू कैलन भोजपुरी बवाल वाला पर तो में इतना व्यू 17 मिलियन व्यू आयल बा। 17 मिलियन कम ना होला, टीजर 17 मिलियन चलल बा ऊपर और मोस्ट पॉपुलर व्यू केहू के नहीं खे। ये आप जाके देख सकतानी जियो हॉटस्टार रियलिटी शो के चैनल पर। जियो हॉटस्टार रियलिटी शो के जौन चैनल बा ऊपर जाके देख सकतानी सबसे ज़्यादा मोस्ट व्यू वाला वीडियो उहे बा पवन सिंह के। तो ऐसे भोजपुरी के जे नीचा देखावेला उ देख लेवे कि भोजपुरी बॉलीवुड से भी ऊपर बा। आज के डेट में जितना बॉलीवुड का प्रचार उचार कराए के रहता है तो भोजपुरी के जौन एक्टर बा लोग ओके बुलावता लोग। अक्षय कुमार भैलन, अजय देवगन भैलन, इस सारा जाना भोजपुरी के टीम जो रहता कि भोजपुरी के श्रोता भी हमार फिल्म गाना सुनी तो और आगे बढ़ी। तो देख ली लोग कि भोजपुरी के कितना पावर बा। समझ में आवता नु कि सबसे ज़्यादा मोस्ट पॉपुलर वीडियो पवन सिंह के बा। अगर आप लोगों के विश्वास ना हुई तो हम स्क्रीन पर लगा देता नहीं और देख ली लोगी। आ जाके जियो हॉटस्टार रियलिटी शो जौन जियो हॉटस्टार के रियलिटी बा चैनल उस पर देख सकता नहीं कि ओहू पर सबसे ज़्यादा व्यू पवन सिंह के बाद जियो हॉटस्टार रियलिटी चैनल बा ऊपर जाके देख ली लोगी। सबसे ज़्यादा व्यू पावर स्टार पवन सिंह के जौन भोजपुरी बवाल के टीजर 12 दिन पहले आई रहे ऊपर बा। 17 मिलियन व्यू बा और पॉपुलर वीडियो उहे बा। जाके एक बार रोल देख ली लोग, विश्वास ना हुई तो भोजपुरी के पावर समझ में आ जाए। जे भोजपुरी के नीचा देखावेला ओकर समझ में आ जाए कि हाँ कि भोजपुरी कितना ऊपर बा।